हमके तो से कुछ बात करे के बा। कुछ पर्सनल बात। एक मिनट। हाँ, हे शंकर भगवान, प्लीज हमार मदद करी। हमके ना बहुत टेंशन होता। बात यह कि उ लइका मान जाई ना। प्लीज प्लीज भगवान, प्लीज प्लीज प्लीज। शंकर भगवान में बहुत शक्ति बा। टीका लगा दी का? लगा द। वो दिन से हमके ठीक से नींद नहीं खे आवत। हमके उम्मीद बा कि तू हमार बात के समझ बा। वो दिन हम तोहरा के ऐसे ही आई लव यू बोल देली। कसम से अगर तोहरा के डांटे के होके त तू डांट सकेला। कुछ कहले भी नहीं चाहत बड़ा। अभी तोहरा के माफ करे की जरूरत नहीं खे। ओ दिन से हम बहुत खुश बानी। तू हमके बहुत अच्छा लागे लागल बाड़ा। ई ल, ई पूजा में रखल पर्ची बा। ए पर साइन कर दा। जवन शंकर भगवान जी चाहिए उहे होखी। तोहरा वजह से वो गधन से हमार पीछा छूट गईल। सिर्फ तोहरा वजह से भइल। यही से तू हमरा के अच्छा लागे लागल बाड़ा। सही में? सेम टू यू। का कहला तू? तू हमरा दिल के भाग गइल बाड़ू। हमके लागल उहे सब गधा बाड़न। बाकी ऊ गधन में से तू एगो गधा बाड़ा। हे शंकर भगवान, जैसे ऊ गधन से हमार पीछा छूट गई वैसो इनकरो से छूट जाए। तितली, तू काहे भागत आलू? ये तो सब शंकर जी की इच्छा रहे। ना, हम तोरा से प्यार ना करीनी। और जैसन तू सोचत बाड़ा ना वैसे कुछ नहीं खे। जा, ठीक बा, हम तोरे लाइफ से जाता नहीं।